जाएंगे तुलगी देखंतु आपण के छत्ती में तुली नथि हला देखंतु आस तुलिबे जदी तुलिबे मजादार छत्ती पूरा आजी मन बहुत खुशी मोर खुशी बेले अलग प्रकार हेले छत्ती कोन करिया लेट हेला मु कॉलेज रे छत्ती कुही गलानी कोन करियो देखनाती छत्ती पूरा कुही गलानी कोन करिया आई छत्ती मिला भगवान के दया रे धुन देखना पूरा मुट्टा कढ़ जय श्री राम हे प्रभु देवा प्रभु वर्षा लाई बनाइला कौन करिया आज छत्ती आज प्रभु हई ठाकुर मते देई दी छत्ती मला राम तेना हत्ती भाई छत्ती आ तो कोही गलाने कौन करिया सब को ही गला और कोरिया देखना देगी ये मालो ये पूरा बहुत कड़ होई जहां आपन माने छत्ती खाइबे जदी ताले आसन के हरिया में आकु ताले छत्ती खाइबे छत्ती पूरा कस होई सबुरा कसो ये मालो कते छत्ती फुट गया तो कते छत्ती लाल गुलाबी मस्ती दिसुचु चेहरा कण बाकण चेहरा सुकण लडाउल मनरे महरणी काई आपण माने वीडियो बना जो देख रे छत्ती तोड़ वीडियो कर दिया अपन हां खर्ची मन कौन करिया एइका संसार एइका जीवन देखना ए छत्ती पूरा धुमाल साके देखि दुखा लांती तो मु तो जरे बोल हो ये पुनी कौन तो छत्ती ये लेकिन तो सब बोल लड़ाइले कौन करिया बोल छत्ती तोला रख देती ना ये मालो पूरा कोला ये मालो छत्ती आज वो छत्ती को कर सकता मतलब खाली झण कर हो है तो झण कर इस बताई है मुझे इधर पत्ता को देखते हमारे किबर पे छत्ती आज में को हो जाएगी ना साफ को हो गई छत्ती ना छत्ती को हो गई लाओ आता ही नहीं छत्ती ये भी मालूम है तुझे हलाई ये खबर और देखी बार रे ये देखो जी उठे ये फूल उठ रही है ये फूल उठे आ ग्वारे फुटी जाओ आ ग्वारे फुटी जी बोधे यहाँ जो आप जा ग्वारे फुटी जाओ ये माँ ये फूल उठे गो ये माँ फूल उठे गो माँ ये फूल उठे आकड़े गला ये सब छत्ती देखी थे ए हुए आपन को वीडियो कर फिर के तुड़ी ने गला यो ए छत्ती को
ଗୋଟେ ଦିନ ଫୁଟିଯିବ ତାହେଲେ ଆଉ କିଏ ଭାରି ପଡ଼ିବନି। ନାଲୋ ଏଇଟା ତ ବଡ଼ ବଡ଼ ଛୁଆ ଏଇଟା ବି ବଡ଼ ବଡ଼ ଛୁଆ ପୁଣି ଯାଇକି ତ କ'ଣ କରିବା ଆଜି ସତେ ଧୁମାଧୁମ ଆଜି ବିକିନେ ବି ରବିବାର ହାଟ ହାଟବାର ହଉଛି ପଛେ ଅନୁଗୁଳ ମାର୍କେଟ ଯୋଉ ଅଛି ଡେଲି ମାର୍କେଟ ବିକେ ଛତି ନବାର ଅଛି ଡେଲି ମାର୍କେଟକୁ ପଳେଇ ଆଇବ। ବେଶୀ ନାହିଁ ତମେ ମୋ ଭିଡ଼ିଓ ଦେଖୁଛ ବୋଲି ତମ ପାଇଁ ଶସ୍ତା କରିଦେଇ ହେଲା ତମ ପାଇଁ କି 1000 ଆଉ ହେଲେ ଲୋକାଲ ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ତାଙ୍କ ପାଇଁ ଦେଖିବା 500-600 ଦେଇଦେବା ଆଉ ତମ ପାଇଁ କିନ୍ତୁ 1000 ତମେ ଭିଡ଼ିଓ ଦେଖୁଛ ନା ଜାଣିପାରୁଛ ଗୋଟେ ପସନ୍ଦ ଆଉ ଯେ ପସନ୍ଦ ଦେଖୁନାହାନ୍ତି ଶଳା ଚାକିରିଆ ଲୋକ ଶଳା ଖାଲି ଝଡ଼େଇକିନା ଆମର ନଉଛି ପଇସା ପତ୍ର ଆଉ କିଛି ନାହିଁ ତା ଛଡ଼ା ନାଇଁ। ହଉ ଗାଇସ୍ ଟିକେ ରହିଯିବା ଟିକେ ରହିବା ନାହିଁ ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ ପୁଣି ଛତି ଭିଡ଼ିକିନା ନାହିଁ କାମ କଲେ ହବ ମୁଁ ସେଇ କଟି ହୁଡ଼ାଟା ଚେକ୍ କରି ଆଇଲେ ହବ ଆଉ ଥରେ ଦେଖିବାରେ ସେଇ ହୁଡ଼ାଟା ଯେ ତାଳ ଗଛଟା ଅଛି ତାଳ ଗଛ ମୁଁ ଯାଉଛି ଛତି ଯିବା ମୂଳେ ଛତି ଫୁଟିବ ଯଦି ବି ଜଣ ଛତି ତାହେଲେ ମୁଁ ଆଜି ଡେଲି ମାର୍କେଟ ବିକି ନେଇକି ଶଳା ଆଇଥିଲ ସେଠି ବୋଧେ ମାନେ ତାଳ ଗଛ ମୂଳେ ହେଲେ ତାଳ ପଡ଼ିକି ଆଉ ଛୋଟ ଫଟ କହି ଯାଇ ନା କ'ଣ ତାଳ ତଳି ପଡ଼ିବ ବୋଲେନି ମୁଣ୍ଡ କାହା ହେଇଯାଏ ଛୋଟ ଛୁରା ଛାଡ଼ିଯିବ ମୋର ତାଳମୂଳେ କାହିଁ ଛତି ନାହିଁ କାହିଁ ନାହିଁ ତାଳମୂଳେ ଛତି ତାହେଲେ ଯିବା ଭାରି ଆମେ ତାହେଲେ ଯିବା ଭାରି ଦେଖିପାରୁଥିବେ କେମିତିଆ କାଲିଠୁ ହାଲକା ନଟି ଅଛି ଆଜି ଟିକେ ଫାଙ୍କାଳିଆ ଅଛି ଜାଗାଟା ଆଜି ବର୍ଷାଟା ହେଉଛି ମୁଁ ଚିନ୍ତିନି ଆଜି ସକାଳେ 6ଟାରେ ଉଠିକି ଆଇଲି ଛତି ଖୋଜି ହେଲା ଛତି ଖୋଜି ଆସିଲି ଯେ ଭାବିଥିଲେ କିଛି ପାଇବେନି ବୋଲି ହେଲେ କିନ୍ତୁ ପାଇଗଲି ଏଇ ଏତକ ଗୁରେ ସେଠି ପାଇଲି ଏତକ ଗୁରେ ତାପରେ ଏଇଠି ପାଇଲି କେଜିଟେ ଭଳିଆ। ହଉ ଗାଇସ୍ ଅଗଲା ଭିଡ଼ିଓକୁ आपको स्वागत आज एଠି ରହୁଛି ମୁଁ। टाटा गुड नाइट गुड बाय।